दिए थे नौकरियां, मकानों के वायदे, मेरी जाए मरकब कफन बेच डाला। मैं चीनी, तेल, रोटी, दवाओं में उलझा रहा। मैं चीनी, तेल, रोटी, दवाओं में उलझा रहा। एक नशई ने मेरा वतन बेच डाला, जमीन बेच डाली, जमन बेच डाला। गोगी बचाए मार थी। गोगी को कौन थी? ये गोगी कौन थी? मैं समझती हूँ एक गोगी, ये तो बड़ी पहुंची हुई चीज थी, जिसने सिलेक्टेड साबिक वजीर आजम को अपना तर्जुमान बना लिया और वो आ गए सफाइयां पेश करने। सफाइयां ना दे, सफाइयां ना दे, कोर्ट के कटहरे में ला के दिखाओ तो पता लग जाएगा कि दूध का दूध पानी हो जाएगा। और बताएं कि वहां का जो आपका वजीर आला सही बुजदार अकरम प्लस थे या फिर वो डार्लिंग डार्लिंग गोगी माह अकरमा प्लस थी, या फिर वो जो बनी गाला में, मनी गाला में बैठी अपने एक्स मिनिस्टर, एक्स शौहर के साथ पंजाब हुकूमत चला रही थी, वो वसीम अकरमा प्लस थी, जो झाड़ू फूक और गुरु दम से पंजाब हुकूमत चला रही थी? मैडम, ये तो बताएं, गोगी के बारे में तो बताएं। ये सिर्फ चिल्लाने आ गए हैं, सिर्फ इनको यही आता है। एक गैर सियासी खातून दो आ रही, उसने परसों कहा था, 2 दिन पहले कहा था कि मैं अपने बाप की बेटी नहीं जो मैं इनको असेंबली में बैठने दूं और मैं इनको मारूंगी। मैं चैलेंज करती हूं, अगर आप अपने बाप की बेटी हो तो आओ, मुझे हाथ लगा के दिखाओ। आ जाओ। ये ही सिंधी में चवंदा आहिनि, बब क्यों ही बब क्यों वञी पाण पंहिंजे हींअर नए मुड़ुस खे ॾे जेको शेख अथसि। असां इहे बबकुनि खां डिॼण वारा न आहियूं। उन करे हिन गैर सियासी माई खे सम्झायो, ॿुधायो ऐं सेखारियो त हिते कीअं वेहबो आहे ऐं कहिड़े नमूने सां ॻाल्हाइबो आहे। छा थी पियो? हिन जो रोल अथो ऐं हीअ असांखे थी ॿुधाए, हीअ असांखे थी ॿुधाए त अजरक, अजरक जी माना ऐं मफ़हूम असांखे थी ॿुधाए। जेको साल सदियूं ही बग़ैर लहजे डांसू के उहे काॾे विया? असांखे थी ॿुधाए त अजरक, अजरक जो शान ऐं मान। असां सभु कुझु सम्झूं था मैडम, उन करे कुझु अकुल ऐं होश था कमु वठनि। जंहिं नमूने सां ई कनि था, उन खां वधीक उन्हनि खे जवाबु ॾिबो। मैडम, स्पीच त मुंहिंजी काफ़ी डिघी हुई, घणियूं शयूं ॻाल्हाइणियूं, पर मूंखे सम्झ में नथो अचे। मुंहिंजो हीउ कमु नथो करे, जंहिंजे करे मूंखे सॼो डिस्टर्ब थो थिए। ये काम नहीं करती। ये भी इन्होंने तोड़े हैं। मैंने बहुत कोशिश की कि इसको लगा दूं, लेकिन ये गोगी के रिश्तेदार हैं, वो अपनी बात करेंगे, इसीलिए मैंने छोड़ दिया।